बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। 1000 अस्माए नबविया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से मुज़य्यन दुरूद सलाम की मुनफरिद व बाबरकत किताब अस्सलवातुल अल्फिय्यत बेअस्माए खैरिल बरियत की क़िरात का शर्फ़ हासिल करते हैं, जो 5 हिस्सों पर मुश्तमिल है। हिस्सा अव्वल की क़िरात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अहमद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अहदिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अहादिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अबयद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अफज़ल। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अबर। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अबतहिय्यिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अबिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अतक़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अजवद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अजीद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अजीरा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अजल्ला। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अहसना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अहशमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना आखिदिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना आखरा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अखीना आखिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना आखराया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अदवमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अरजहा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अरहमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अज़का। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अज़ज्जा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अदहर। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना असदिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अस्लमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अस्दक़। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अतयब। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना आला। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना आज़म। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अअज़्ज़। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अकरम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना इकलीलिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अलमईन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अलिफ लाम मीम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अलिफ लाम मीम साद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अलिफ लाम मीम रा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना उम्मीयिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अमजदा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना इमामिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना आमिरिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अमीनिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अनामा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अंजदा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना औला। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना औसता। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अव्वलिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अबिल क़ासिम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अबी इब्राहीम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अबित तय्यब। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अबित ताहिर। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अबिल अरामिल। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना बिल मुमिनीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अबिल अरवाह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना इब्न आमिनतिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना इब्न ज़बीहैन।
अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अमीनिल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना अफ़्सहिल अरब। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अनफ़सिल अरब। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना आखिज़ुल मुअजिज़ात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना उज़ुन रहमतिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अत्क़ल बरियत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अज़हरिल लौन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना आयतिल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अनअमिल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अल अनवारिल मुजर्रद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना आलम बिल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अबर्र बिल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अख्शल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना इमामिन नबिय्यीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना इमामिन नबुव्वत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना इमामुल मुरसलीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना इमामुर रुसुल। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना इमामुल अंबिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना इमामुल मुत्तक़ीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना इमामुल उमम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना इमामिल आलमीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना इमामुल खैर। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना इमामुल हज़रत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना इमामुल क़िबलतैन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना इमामुल आमिलीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना इमाम अन्नास। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अव्वलिल मुरसलीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अव्वलिल मुमिनीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अव्वलिल मुस्लिमीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अव्वलिर रुसुल। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना अव्वलिन नास। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अव्वल शफ़ीअन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अव्वल शाफ़िअन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अव्वल मुशफ़्फ़अन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अफ़ज़लिल ख़ल्क़। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अफ़ज़लिल अंबिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अकरमिल अस्फ़िया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना आखिरिल अंबिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अस्दक़िल ख़ल्क़। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अत्क़न नास। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अजमलिन नास। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अजवदिन नास। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अहलन नास। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना आदमिन नास। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अफ़ज़लिन नास। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अकरमिन नास। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अनवरिन नास। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अशजाइन नास। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अफ़ज़लिन नास। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अख़शन नास। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अरजहन नास। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अरहमिन नास। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अस्दक़िन नास। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना
व मौलाना अत्यबिन नास। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना आलमिन नास। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अद्दन नास। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना असबरिन नास। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना अक़लिन नास। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना इब्न अब्दुल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना इब्न अब्दुल मुत्तलिब। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अस्तग़फिरुल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अकरम इबादिल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अकरम वलद आदम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अकरमिल अव्वलीन वल आखिरीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना अव्वलिर रुसूल खल्क़न। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अव्वल अंबियाइल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना आखिरिल अंबिया बअसन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अहसनिन नास वजहन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अहसनिन नास खल्क़न। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अहसनिन नास क़व्वामन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अहसनिन नास सिफ़तन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना बासितिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना बारिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना बातिनिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना बारिइन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना बाहिरिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना बालिगिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना बाहिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना बारक़लीता। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना बशीरिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना बशरिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना बुशरा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना बहाइन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना बहिय्यिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन व मौलाना बदइन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना बदीइन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना बदरिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना बुरहानिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना व मौलाना बुनियतिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना बर्रिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना बसीरिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना बहरिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना बलीगिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना बहरिन ज़ाखिरिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना बालिग़िल बयान। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना बुराक़िस सनाया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अलबादी बिस्सलाम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना बुशरा ईसा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना ताइबिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना नाहिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना तहामीयिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना तलक़ीतिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना तज़किरत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना तक़िय्यिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना तराज़िय्यिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना तंज़ीलिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना सिमालिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सानी यसनैन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना जब्बारिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना जद्दिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना जव्वादिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना जामिइन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना जलीलिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना जहफलिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना जसीमिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना जहदमिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना जवामिअल कलम।
अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना जमील अश-शियम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना जमील मुआशरत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना जादिर रास। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना जलील मुशास। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना जव्वाद मिन गैर सरफ। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना हामिद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना हाशिर। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना हाफिज। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना हाकिम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना हातिम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना हबीब। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना हिजाज़ी। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना हरीस। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना हमीद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना हकीम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना हलीम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना हक़। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना हामीम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना हफीज़। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना हम्माद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना हनीफ। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना हामिद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना हकम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना हन्नान। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना हय्य। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना हरमिय। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना हफिय। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना हम्द। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना हामीम ऐन सीन क़ाफ। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना हसीब। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना हलाहिला। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना हबीबिल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना हबीबिर रहमान। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना हुज्जतुल्लाह। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। 1000 अस्माए नबविया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से मुज़य्यन दरूद व सलाम की मुनफरिद व बरकत किताब अस्सलवातुल अल्फ़िय्यतु बिअस्माए खैरिल बरिय्यत के हिस्सा दोम की क़िरात का शर्फ़ हासिल करते हैं। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना हुज्जतिन बालिगतिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना हुज्जतिन बनियतिन बैयनतिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना हिर्ज़िल हसीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना हिर्ज़िल उम्मिय्यीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना हिज़्बिल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना हरीसन अलैकुम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना हामिल हक़ीक़त। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना हामिदिल हरावत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना हसनिल जिस्म। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना हसन अश-शअर। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना हसन अस-सौत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना हसन अल-लिह्यत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना हसन अल-वजह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना खलील। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना खाशिईन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना खादिईन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना खालिसिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना खातमिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना खतीबिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना खैरिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना खलीफतिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना खबीरिन।
अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना खाफिदिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना खातमिन नबिय्यीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना खातमिल मुरसलीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना खातमिल अंबिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना खातमिन नबुव्वत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना खैरिल अंबिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना खैरिल बरियत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना खैरिन नास। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना खैरिल आलमीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना खैरतिल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना खैरिल अनाम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना खलीलिर रहमान। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना खलीलिल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना खलील जिब्राईल। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना खतीबिन नबिय्यीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना खतीबिल उमम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना खतीबिल वाफिदीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना खैर खल्क़िल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना खैर हाज़िहिल उम्मत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना ख़वारिक़िल आदात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना दाइन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना दानिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना दाफ़िइन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना दाअवतिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना दलीलिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना दारिल हिकमत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना दाअवतिन नबिय्यीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना दावत इब्राहीम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना दावत तौहीद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना दलील खैर। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना दलील खैरात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना दाई अल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना दक़ीक़ अल हाजिबैन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना ज़ाकिरिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना ज़िक्रिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना ज़ुख़रिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना ज़ी ताजिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना ज़ी जिहादिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना ज़ी सैफ़िन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना ज़िल इज़्ज़त। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना ज़िल फ़ज़ल। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना ज़िल मदीनत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना ज़िल क़दीब। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना ज़िल फ़ुतूह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना ज़िल हतीम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना ज़िल हुक्म। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना ज़ित तुक़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना ज़ी तैबतिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना ज़िल फ़वादिल। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना ज़िल अज़म। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना ज़िल हराबत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना ज़िस सकीनत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना ज़िल अताया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना ज़िल फ़ख़्र। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना ज़ी मकानतिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना ज़िन निअमत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना ज़िल हिम्मत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना ज़ी हुर्मतिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना ज़ी क़ुव्वतिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना ज़िल मुअजिज़ात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना ज़िल वसीलत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना ज़िल ख़ुलुक़िल अज़ीम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना
ومولانا ذي المقام المحمود. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا ذي البرهان العظيم. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا ذي الحوض المورود. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا ذي الصراط المستقيم. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا ذي قلب سليم. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا ذي لسان صادق. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رافع. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رضيع. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا راج. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا راد. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا راغب. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا راحة. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رحمة. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا روح. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رسول. اللهم صل وسلم وبارك على سيدنا مولانا رؤوف. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رحيم. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رشيد. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رفيع. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رضوان. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رفيق. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رجيح. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رهاب. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رحمة الأمة. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رحمة للعالمين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رحمة مهداد. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رحمة للمؤمنين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا روح القدس. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا روح القسط. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا روح الحق. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رحب الراحة. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رحيم بالمسلمين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رسول الله. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رسول الرحمة. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رسول كريم. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رسول الرأفة. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رسول الراحة. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رسول الملاحم. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رسول التوبة. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رفيع الذكر. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رفيع الدرجات. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رافع المراتب. اللهم صل وسلم وبارك على سيدنا مولانا رافع الرتب. اللهم صل وسلم وبارك على سيدنا مولانا ربيع اليتامى. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رجاء المؤمنين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رقيق القلب. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رؤوف بالمؤمنين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا ركن المتواضعين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رضوان لله. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا راقب البراق. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا راقب البعير. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا راقب الجمل. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا راقب الناقة. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا راقب النجيب. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رسول رب العالمين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا رحمة للعالمين ظهوره. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا زاهد. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا ظاهر. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا زكي. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا ظلف. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا ضمضمي. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا زعيم الأنبياء. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا زين العباد. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا ظائر الضعفاء.
अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साबिक़िन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साजिदिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साइक़िन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सुल्तानिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सिराजिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सईदिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना समीअन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सलामिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना सरीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना सखीयन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना मुहम्मद व मौलाना सदीदिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन सनाया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना सय्यिदुल अंबिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुश शुहदा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल अस्फिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल औफिया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल अत्क़िया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल अस्क़िया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल उलमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुस सादात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुस सुलहा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल कुरमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना सय्यिदुल खल्क़। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल आलमीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुन नास। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल बशर। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मुरसलीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना सय्यिदुन नबिय्यीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना सय्यिदुल मुमिनीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना सय्यिदुल मुत्तक़ीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुस सालिहीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना सय्यिदुल मुस्लिहीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना सय्यिदुस सादिक़ीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना सय्यिदुल मुसद्दिक़ीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना सय्यिदुस साबिरीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना सय्यिदुश शाहिदीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना सय्यिदुल मशहूदीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना सय्यिदुल मुराबितीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना सय्यिदुल मुनज्जीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना सय्यिदुल मुफ़्लिहीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना सय्यिदुल मुजीबीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना सय्यिदुल ज़ाहिदीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना सय्यिदुत ताइबीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना सय्यिदुल ख़ाइफ़ीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना सय्यिदुल आतिफ़ीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना सय्यिदुल बाकीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना सय्यिदुल क़ाइमीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना अर्राकिईन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदिस साजिदीन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। 1000 अस्माए नबविय्या से मुज़य्यन दुरूद व सलाम के मुनफरिद व बाबरकत किताब अस्सलवातुल अल्फ़िय्यतु बेअस्माए खैरिल बरिय्यत के हिस्सा सोवम की क़िराअत का शर्फ़ हासिल करते हैं। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मुसल्लीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल क़ारिईन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल क़ाइदीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल अज़हदीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मुक़िनीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मुनाजीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल क़ानिईन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल हाफ़िज़ीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम
वसल्लम वबारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल जाइईन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल हामिदीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मुरशिदीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुन नाज़िरीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मुवह्हिदीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल क़ाइलीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मंसूरीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुन नासिरीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल ज़ाफ़िरीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल वारिसीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मुज़फ़्फ़रीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मरज़ूक़ीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुर राग़िबीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मुशफ़िक़ीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुस साइहीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुत तव्वाबीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मअलूफ़ीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मुनीबीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल आबिदीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मसाकीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मुवाफ़िक़ीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मुराफ़िक़ीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल फ़ाइज़ीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल आइज़ीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुन नाजीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुत ताहिरीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुज़ ज़ाहिरीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुत ताबिईन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल फ़ाज़िलीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुश शाकिरीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मुतत्तहिरीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मुतीईन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मरहूमीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मग़फ़ूरीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल फ़ाज़िलीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुत तालिबीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मतलूबीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मुत्तहिरीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुस सव्वामीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल क़व्वामीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल अव्वाबीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल वासिलीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मुहिब्बीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल महबूबीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मौरूदीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मक़बूलीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मुश्ताक़ीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल आशिक़ीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल माशूक़ीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल आरिफ़ीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल वाइज़ीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मज़कूरीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मुनअमीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मुअज़्ज़मीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मुबल्लिग़ीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मुनाद्दीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मुअद्दबीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मुफ़स्सिरीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल मुअल्लिमीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारक अला सय्यिदिना व मौलाना सय्यिदुल आक़िलीन।
اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد الباذلين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد الأجودين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المتعبدين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المستمعين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المحردين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المفرحين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المقتربين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المتقابلين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المسبحين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المقدسين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المرتلين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المأمولين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المحققين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المدققين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد الداعين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد الصائمين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المحسنين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد الزاكين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد الكاملين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد السابقين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المسبوقين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المعصومين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المحفوظين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد الشافعين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المتعظمين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المؤلفين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد الأظهرين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المتصدقين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد الموفقين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد العافين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المحزونين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المسرورين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المنزلين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المتبتلين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد الآمنين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المتواضعين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المتفكرين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المبتولين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المنجلين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد الممجدين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المتفاخرين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المتحملين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المتوسمين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد القاسمين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المقيمين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المسافرين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المهاجرين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المظهرين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد الغافرين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد الصابحين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد العالمين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد القانتين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا مولانا سيد المنفقين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا مولانا محمد سيد الرادين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد الرؤوفين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المتهجدين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المستغفرين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المتعففين. اللهم صل وسلم وبارك
على سيدنا ومولانا سيد الحاملين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المتدينين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المرضين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المادحين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد الأرفعين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المبشرين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المنذرين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المتدبرين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المنشئين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المخلصين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد الذاكرين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد الخاضعين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد الخاشعين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد الراجين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المؤملين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد الأورعين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد الخالصين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المتضرعين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد الأطهرين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد الأكرمين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد الأنجبين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المكرمين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد الأشجعين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد الأفضلين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد الأنورين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المعروفين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد السالكين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المعاهدين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد الهادين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المهديين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد المقتبسين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد الممكنين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد الفائقين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد الفاتحين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سعد الخلق. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيف الله. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيف الإسلام. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سبيل الله. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سعد الله. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سعد الخلائق. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سابق بالخيرات. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيد ولد آدم. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا سيف الله المسلول. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا شافعين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا شاكرين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا شفاء. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا شهاب. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا شهير. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا شفيع. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا شهيد. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا شكور. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا شاف. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا شاهد. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا شمس. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا شريف. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا شجاع. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا شفيق. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا شامخ. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا شمس الضحى. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا شفيع المذنبين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا أشجع الناس. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا شفيع صدق. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا شهيد على أمته. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا صادق. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا صاحب. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا صابر. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا صالح. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا صبور. اللهم صل وسلم وبارك
वबारिक अला सय्यिदिना व मौलाना सदूक़िन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सिद्दीक़िन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना सबीहिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सिद्दीक़िन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। 1000 अस्माए नबविया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से मुज़य्यन दुरूद व सलाम की मुनफरिद व बरकत किताब अस्सलवातुल अल्फिय्यत बेअस्माए खैरिल बरियत के हिस्सा चहारम की क़िराअत का शर्फ़ हासिल करते हैं। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सफ़ूहिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सफ़िय्यिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सफ़िय्यिल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना नजीयिल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना सफ़वतिल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल क़िदम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल मुक़ाम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल इज़ार। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल फ़रज। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल आयात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल मुअज्जिज़ात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल बुरहान। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल बयान। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबित ताज। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल जिहाद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिस सैफ। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल महशर। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिर राया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल हुज्जा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल हतीम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल खातिम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल खैर। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिर रिज़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिस सुजूद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिस सुल्तान। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल अताया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल अलामात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल फ़ज़ीलत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिन नक़ीब। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल क़दीब। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल कौसर। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल लिवाए। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल मिअराज। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल मिंबर। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल मुनीर। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल मिहराब। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल हराबत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल वसीलत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल मदीनत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल अदीम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिस सराया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिश शरअ। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल क़ुरआन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिश शफ़ाअत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल बसीर। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल बुरदत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल जमल। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिल ख़ज़ाइन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिर रुअब। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिस सकीनत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना साहिबिश शमलत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व
ومولانا صاحب الصدق اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا صاحب الفضل اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا صاحب الفرح اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا صاحب الزمزم اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا صاحب البراق اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا صاحب العمامة اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا صاحب الحوض المورود اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا صاحب الدرجة الرفيعة اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا صاحب الأزواج الطاهرات اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا صاحب الشفاعة الكبرى اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا صاحب العلو والدرجات اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا صاحب لواء الحمد اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا صاحب المنبر الأعلى اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا صاحب المقام المحمود اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا صاحب نهر الكوثر اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا صاحب الحلة الخضراء اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا صاحب الوسيلة والفضيلة اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا صاحب الخلق العظيم اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا صاحب السبع المثاني اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا صاحب القرآن العظيم اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا صاحب الصراط المستقيم اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا صاحب كلمة التقوى اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا صاحب الكلمة العليا اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا ضحاك اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا ضابط اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا ضحوك اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا ضمين اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا ضارع اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا ضياء اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا طه اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا طاسين اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا طاسين ميم اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا طالب اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا طهور اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا طبيب اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا طاهر القلب اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا طميل الصمت اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا ظاهر اللهم صل وسلم وبارك على سيدنا مولانا ظفور اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عاقب اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عالم اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عادل اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عامل اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عارف اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عال اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عاف اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عابد اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عائد اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عليم اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا علي اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عماد اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عبد اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عزيز اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عدل اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عفيف اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عطوف اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عين اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عبد الرحمن اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عظيم اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عربي اللهم صل وسلم وبارك على سيدنا مولانا عفو اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عمدة اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عادد اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عصمة اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عالم بالحق
اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عبد الله. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عبد الجبار. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عبد الحميد. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عبد الوهاب. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عبد الغفار. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عبد الغياث. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عبد الخالق. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عبد الرحيم. اللهم صل وسلم وبارك على سيدنا مولانا عبد الرزاق. اللهم صل وسلم وبارك على سيدنا مولانا عبد السلام. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عبد القادر. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عبد القدوس. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عبد القهار. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عبد المهيمن. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عبد الكريم. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عبد الحميد. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عبد المؤمن. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا علم الإيمان. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا علم اليقين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا علم الهدى. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عين العز. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عين النعيم. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا عز العرب. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا غالب. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا غريب. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا غفور. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا غيث. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا غيث. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا غياث. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا غنن. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا غيث البلاد. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا فارق. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا فاروق. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا فاضل. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا فائق. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا فطاح. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا فاتح. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا فارقليت. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا فجر. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا فخر. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا فخر. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا فضل. اللهم صل وسلم وبارك على سيدنا مولانا فهم. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا فرد. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا فرط. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا فطن. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا فاتح الكنوز. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا فضل الله. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا فئة المسلمين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا فصيح اللسان. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا فاتح لما أغلق. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا القاري. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا قائم. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا قائد. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا قائل. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا قانت. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا قاسم. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا قاد. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا قريش. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا قريب. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا قمر. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا قسم. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا قصوم. اللهم صل وسلم وبارك على سيدنا مولانا قبي. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا قدوس. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا قطب. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا قائد الخير. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا قائد الوافدين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا قائم بالحق. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا قدم صدق. اللهم صل وسلم
वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना व मौलाना क़ाइदिल गुर्रिल मुहज्जलीन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना व मौलाना काफ़िन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना व मौलाना कामिलिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना व मौलाना कलीमिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना व मौलाना कफ़ीलिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना व मौलाना काफ़ा या ऐन साद अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना व मौलाना करीमिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना व मौलाना कोकबिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना व मौलाना काफ़तिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना व मौलाना कंज़िन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना व मौलाना काफ़तिन नास अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना व मौलाना काशिफ़िल कुरुब। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। 1000 अस्माए नबविया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से मुज़य्यन दुरूद सलाम की मुनफरिद व बाबरकत किताब अस्सलावातुल अल्फ़िय्यतु बिअस्माए खैरिल बरियत के हिस्सा पंजम की क़िराअत का शर्फ़ हासिल करते हैं। अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना व मौलाना कलीमिल्लाह अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना व मौलाना करीमिल हसब अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना व मौलाना करीमित तबीअत अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना व मौलाना कसीरिस समत अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना व मौलाना लिसानिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना लबीबिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना लैसिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मअमूनिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना माहिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना माजिदिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मअज़ूनिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुस्तअनिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुग़निन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुबश्शिरिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुबल्लिगिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुबीनिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुबारिकिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मबऊसिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुतवस्सितिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुत्तबिइन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुतरब्बिसिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुतवक्किलिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुतरहिमिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुतफर्रिइन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुतमक्किनिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुतवादिइन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मतीनिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुतबत्तिलिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुजाहिदिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुज्तबा अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुजीबिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुजाबिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना व मौलाना मुजीरिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना व मौलाना मुज्तहिदिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना व मौलाना महमूदिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना महफूदिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहज्जतिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना व मौलाना महसूदिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुख्तारिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुखलिसिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुहर्रिमिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुख्तसिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुहल्लिलिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुदस्सिरिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुज़म्मिलिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुज़क्किरिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मदऊविन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मदनिय्यिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुर्शिदिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुर्तज़ा अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मरहूमिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुर्तजा अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुरत्तलिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मरहमतिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम वबारिक अला सय्यिदिना मौलाना मुस्तजीबिन अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम
वबारिक अला सय्यिदिना व मौलाना मुस्तक़ीमिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुशाविरिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मशहूदिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुस्तइद्दिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुस्तजाबिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मशफूइन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मशहूरिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुस्तफ़ीदिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मसऊलिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मसऊदिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मसूनिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मसदूक़िन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना मुस्तफ़ा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुसाफ़िहिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मिसबाहिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुदारियिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुतीइन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुताइन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुताहिरिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुअक्क़िबिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मअरूफिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुअज़्ज़िज़िन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुअद्दिबिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मालूमिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुईनिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मग़नमिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मिफ्ताहिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुफ़द्दलिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुफ़्लिहिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुक़द्दसिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुक़द्दमिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुक़रिइन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुक़सितिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मक़फ़िय्यिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुक़्तसिदिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मक्किय्यिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मकीनिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुक़्तफ़िन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुकब्बिरिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मलाहिमिय्यिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मलादिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मलजइन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मलीकिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मलकिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मलीहिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मंसूरिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुनक़िदिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुनीरिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुनसिफ़िन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुनीबिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुंतहा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुंतख़िबिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुंतसिरिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुंतज़िरिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुंज़िरिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुंजिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मूसिलिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना मौला। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुइज़्ज़तिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना मुवक्किरिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुमिनिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुतमिनिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुअम्मलिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुअय्यदिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुनक़िनिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहाजिरिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहदातिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना मुहाबिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना महदिय्यिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहैमिनिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना महदिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मीज़ानिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मैमूनिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना नातिक़िन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व
व मौलाना नासिर। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना नासिखिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना नाशिरिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना अला सय्यिदिना व मौलाना नासिहिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना नाबिदिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना नासिकिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना नाजिजिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना नाहिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना नासिफिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना नजमिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना नजीबिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना नजीयिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना नबिय्यिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना नज़ीरिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना नूरिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना नसीरिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना निअमतिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना नक़ीबिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना नक़िय्यिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना निज़ारिय्यिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना नबिय्यत तौबते। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना नबिय्यल हरमैन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम वबारिक अला सय्यिदिना व मौलाना नबिय्यर रहमत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना नबिय्यिल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना नबिय्यिल मलाहिम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना नबिय्यर राहत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना नबिय्यिल उम्मत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना नबिय्यिल उम्मी। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना नबिय्य ज़मज़म। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना नूरिल उमम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना नूरिल हुदा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना नजमिन साक़िबिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना नजीयिल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना निअमतिल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना नासिरुद्दीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना नज़ीरिन लिल आलमीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना वाहिदिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना वाहिदिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना वाफिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना वादिइन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना वासिलिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना वासिइन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना वासितिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना वालिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना वाजिदिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना वाइदिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना वजीहिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना वहीदिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना वरइन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना वसीमिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना वसीलतिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना वकीलिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना वलिय्यिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना वफिय्यिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना वसिय्यिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना वसूलिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना वहाबिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना हादिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना हाशिमिय्यिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना हुमामिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना हिम्मतिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना हुदा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना हदियतुल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना हुदल लिल मुत्तकीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना हुदल लिल आलमीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना हादिन इलल हक़। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना यासीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना यतीमिन व अला आलिहि व अज़वाजिहि व ज़ुर्रिय्यतिहि व अस्हाबिहि व औलियाए उम्मतिहि अजमाइन
आमीन या रब्बल आलमीन बिजाह सय्यिदुल मुरसलीन सल्लल्लाहु अलैहि व अला आलिहि व सहबिहि अजमाइन।